दहेज की प्रथा है बेकार, दहेज की प्रथा है बेकार, दहेज की प्रथा है बेकार। हर बिना दोष के हत्या कर दे, नष्ट करे परिवार, दहेज की प्रथा है बेकार। दहेज की प्रथा है बेकार। हर बिना दोष के हत्या कर दे, नष्ट करे परिवार। दहेज की प्रथा है बेकार, दहेज की प्रथा है बेकार। हो, हो, हो। सवाल रखते हैं कि दहेज में क्या दोगे? और किस तरह से लिखा है कवि ने? हाँ? और किस तरह से बता दिया कवि ने कि किस तरह से मांग करते और कहते हैं कैसे? ये धन को खुल कर मांगे, सर्व खूंटी पर टांगे। ये धन को खुल कर मांगे, सर्व खूंटी पर टांगे। भंग करके मर्यादा, न जाने कौन इरादा। भंग करके मर्यादा, न जाने कौन इरादा। हो, लालच के वशीभूत हुए और मांगे है मोटर कार। दहेज की प्रथा है बेकार, दहेज की प्रथा है बेकार। हर बिना दोष के हत्या कर दे, नष्ट करे परिवार। दहेज की प्रथा है बेकार, दहेज की प्रथा है बेकार। क्या बात है? हाँ? ओ देखिए, मांगने वालों की रीत किस तरह से बताई है कवि ने कि चाहे इतना हो या इतना बड़ा, मांगने में कोई नहीं शर्माता। और किस तरह से कहते हैं, दहेज की पढ़ी पढ़ाई, रही ना छोट बड़ाई। दहेज की पढ़ी पढ़ाई, रही ना छोट। मिटा दे जड़ हस्ती को, बेच दे घर धरती को। मिटा दे जड़ हस्ती को, बेच दे घर धरती को। हो, बने भिखारी फिरे घूमते ऋषिकेश हरिद्वार। दहेज की प्रथा है बेकार, दहेज की प्रथा है बेकार। बिना दोष के हत्या कर दे, नष्ट करे परिवार। दहेज की प्रथा है बेकार, दहेज की प्रथा है बेकार। हो, हो, हो। हाँ, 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 हाँ। देखिए, अगर ससुराल वालों की मांग पूरी ना हो तो बेटियों को किस तरह से जला दिया जाता है और किस तरह से मारते पीटते हुए उन्हें तंग कर करके और दहेज की कहते हैं कि तेरे बाप ने हमें कुछ नहीं दिया और जा अपने पीहर से लेकर के 2 लाख रुपए ले आ। तो किस तरह से लिख जाए कवि ने, क्या बताया गया है? हाँ? मांग जो रहे अधूरी, करे ना इच्छा पूरी। मांग जो रहे अधूरी, करे ना इच्छा पूरी। लालसी रास रचा दे, बेटी ने मार जला दे। लालसी रास रचा दे, बेटी ने मार गिरा दे। हो, धनवान और निर्धन मिलकर तुझे सभी एक सार। दहेज की प्रथा है बेकार, दहेज की प्रथा है बेकार। हर बिना दोष तेरे हत्या कर दे, नष्ट करे परिवार। दहेज की प्रथा है बेकार, दहेज की प्रथा है बेकार। हो, हो, हो। हो, हो, हो। हाँ, हाँ, हाँ। क्या बात है भाई? हाँ? और देखिए, हमारे बहुत ही अजीज रोहतास ड्राइवर जी, जो इससे पहले गाने पर 100 रुपए दे चुके हैं और पुनः 90 रुपए से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद। और कैसे बता दिया, बहुत अच्छे। और देखिए, लास्ट की कली में कवि ने क्या लिख डाला कि मांगना ठीक नहीं होता है। और देखिए, जो मनुष्य मांग करता है, वो अंत में बहुत बुरे कर्म पाता है। और किस तरह से बताया कवि ने, और क्या किस तरह से, हाँ?